चल उठा के दिखा। दोनों हाथ में ऐसे पकड़। गए। ताकत नहीं है संगवारी हो। हमें और ये ले मालती नाश्ता खाथे। का है मालती नाश्ता में? मुर्रा। हाँ, देख सकते हो, मुर्रा गांव में आए हैं ना, मुर्रा खाथे संगवारी हो। मुर्रा खाए के बाद फिर मुर्रा में रामायण चालू करना है। जय बजरंग बली कहाथे। ये दे उठा दिही तइसे लागथे। 100 रुपया जीत दिस दादा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब झन के फिर से एक नया वीडियो में। अभी सुबह के बज चुके हवय 9 और मैं उठ चुके हूँ। अभी लेट से उठे हूँ, काबर कि कल रामायण में गए रहेन तो थोड़ा लेट से आए हन, तो लेट से उठे हूँ। और अभी नाश्ता जो है वो बन चुके है। और ये सब तरफ देख सकते हो, माँ भिंडी सब्जी सुधारत है, भिंडी सब्जी बनाए बर। अब ये दे मैडम जी चाय ला गरम करत है, काबर कि मैं अभी तक के चाय भी नहीं पिए हूँ। देख सकते हो चाय होवत है गरम। ये हरे रात के दाल फ्राई, जेला बचा के रखे रहिस, मोला खाही करके, लेकिन मैं खा नहीं हूँ, तभी रोटी संग में खाना है। और ये देख सकते हो सुबह के नाश्ता बन चुके हैं। सुबह के नाश्ता में मोटा रोटी और मोटा रोटी तैयार होवत है। तो पहले ही नाश्ता मैं कर लेता हूँ। माँ बोलत रहिस कि नहा ले तब खाबे करके, गर्मी बहुत ज़्यादा बढ़ चुके है, तो नहा खाऊँ मैं, ऐसे सोचत हूँ, लेकिन भूख तको लागत है, तो पहली खा लेता हूँ, एक बाद नहाहूँ। अरे हो, मैं नहा धो के हो चुके हूँ रेडी और अभी मोला जाना है बस स्टैंड तरफ, राकेश कंप्यूटर में, जहाँ मोर शादी के एल्बम बना, जहाँ फोटो शूट करवा रहे हैं, वही दुकान में मोला जाना है। काबर कि ये नीचे में बिछाए बर कारपेट ले हूँ संगवारी हो, ये हॉल में देख सकते हो जो प्लास्टर होय मोर रूम में, जैसे मैं पहली ये वाला रूम में रहत रहे हूँ, तो यहाँ जो कारपेट लगे वैसी वाले कारपेट मोला एमे भी लगाना है। और अभी ए रूम में शिफ्ट हो गए तो ये वाले रूम में भी लगाना है और ये किचन में भी वही वाला कारपेट लगाना है। तो कारपेट जो है वो गैरेज से आए हवे, राकेश कंप्यूटर में माढ़े, मैं चले गए ससुराल तो वहीं माढ़े, तो ओला अभी लाहूँ, ओकर बाद हम दोनों को मिल के लगाबो ना वैसे। यार अभी खाना बनाथे, खाना बन जाही, ओकर बाद खाना खा के लगाना है, काबर कि पूरा सामान वाला निकाले लगही, सामान ला निकाल के वाला सेट करे लगही। हेल्प करे बर आ संगवारी हो। आ सकता आप मन। हाँ, मोर मसूड़ा में कुछ प्रॉब्लम हो गए संगवारी हो, एकदम दर्द करत हे। मसूड़ा प्रॉब्लम के दवाई अगर आप लोग पता होही तो जरूर बताओ। तो चलो मैं जाता हूँ बस स्टैंड तरफ, लाहूँ कारपेट ला। संगवारी हो, कारपेट ला लेके मैं आ चुकी हूँ, देख सकते हो आप मन। हाँ, वैसु ला चैलेंज करे हो, अगर उठा दिही तो 100 रुपये दूंगा करके, उठा नहीं सकत। चल तो उठा के देखा, उठा के देखा, 100 रुपये तुरंत दूं मैं। संगवारी हो, हाँ, बट उठा के दिखा मैंने। हाँ, चल उठा के देखा। दोनों हाथ में ऐसे पकड़। गए। ताकत नहीं है संगवारी हो। चलो तो फिर कारपेट ला बिछाथन अब जल्दी जल्दी, तुरंत तैयारी करथन। बहुत वजन है संगवारी हो, खतरनाक। तक तो संगवारी हो, 100 रुपया माँ जीतहूँ कहिके अपन उठाथे, 100 रुपया मिल जाही, मिल जाही कहिके। देखो, देखो, देखो। देखो, देखो, देखो। नहीं उठा पात हे बाबा। वाह दे, वाह। नहीं उठ पात हे दादा। ए नहीं, नहीं उठे, नहीं उठे, नहीं उठे दादा। अब पापा के पारी, पापा के पारी आ गए संगवारी हो। वाह दे, जय बजरंग बली कहाथे। ए दे उठा दिही तइसे लागथे। 100 रुपया जीत दिस दादा। एकरे जगह असली ताकत दादा। खिलेश के पारी आ गए हो, आज 100 रुपया के लिए कुछ भी कर दूं कहाथे। वाह दे, अरे दादा रे, वाह रे, पूरा बाहुबली बन गए दादा। चलो भैया, काम करथन अभी, 100 रुपया दे देबे वैशाली पापा ला। चलो, गेम ओवर। संगवारी हो, कारपेट ल बिछाही त सब सामान मन ला ए साइड लावत हे आराम से ना। अगर टूटिस त एकर से एक्स्ट्रा वाला ले ल कहूँ मैं। मैं कइसे दिखत हँव संगवारी हो, आईना में देख के बताओ तो। दे, दे, दे। बहुत बेकार दिख रहे हो आप। संगवारी देख सकत हो आप मन हा, कारपेट ला बिछात हे। फाड़ना मत, बहुत महंगा हरे कारपेट। उल्टा लपेट दे ना एला। क्या संगवारी हो, एही दे मिस्त्री हा कांटा भोंगी करत हे, एही दे। दरघोटनी में। ये दरघोटनी नापे हन, अब ये चिमटा में यहाँ देख दांत खींचे हन। एक से एक भैया, टेप नहीं है, कैसे करबो? ये अखिलेश का दिमाग था, ये अखिलेश के दिमाग रही संगवारी हो। चाक को दो टुकड़ा कर दे संगवारी हो। देख सकथो संगवारी हो, हमन ह बहुत ज्यादा जुगाड़ से एला लगात हन। टेप के व्यवस्था नहीं रही संगवारी हो, त ये दे का कथे, चिमटा, चिमटा से करे भैया। सुपा, मम्मी, पापा। देख सकथो कि कारपेट लगाथे त एक घाव भगवान ला सुमर लेथो कि भगवान का सुमरत रहिसे, कारपेट अच्छा से बिछे कहिके। ओके, सुमर। जमाने दो ठीक से। हाँ। संगवारी हो, देख सकथो आप मन ह, मस्त आधा म कारपेट लग गे, ये एक नंबर दिखत रे हमर रूम हरे। मजा आ गे, मजा आ गे ही दीदी दे, भारी मशक्कत करत हे बे दे। हमर देवर हा, हमर हस्बैंड हा, हमर मम्मी हा, हमर पापा हा, अउ मैं हा बैठ के देखत। चलो। चल, एला उठा। संगवारी हो, बहुत मशक्कत करे के बाद ए लगिस हे यही दीदी। हमर कारपेट ह एकदम सुंदर देखना दिखत हे। बाहर। यही दे पूरा लग गे रे रूम में रे, मस्त दिखत हे। कैसे दिखत हे जी? एक नंबर दिखत हे। एक नंबर दिखत हे, वहाँ दे। संगवारी हो, ये दे। कैसे लगत खिलेश? मजा आगे, दिखा। बाहर नहीं जाना ओकर, तो देख ना कैसे। कैमरा में दिखा नीचे। ये दे, एकदम मस्त दिखत। वाह, हाँ यार, एकदम मस्त दिखत हे, टाइल्स टाइप में लगत ना। हाँ ना। चलो। हाँ ना। ले संगवारी हो, खाना वाना खा के करबो तहन आधा काम ला, जतने जुतनाए वाला ला। हाँ। चले, जमाथा की ले, चल। संगवारी हो, रूम के कारपेट लग चुके हे, सामान अस्त व्यस्त पड़े हवय, अभी जमे नहीं हे। देख सकथो, अभी जमाना हे और ये वाला पर्ची में भी कारपेट लगाना हे। और वैसे वो अभी खाना निकालत हे, भूख लग चुके हे भाई। अभी बज चुके हे, 1:30 बजने वाला हे। तो आप सब देख सकथो संगवारी हो, खाना खाए बर बैठे हवन। ये दे माँ, पापा, मोर भाई हे और वैसे खाना निकालत हे, तो सब कोई साथ में एक साथ बैठ के खाबो। और कूलर ला बाहर निकाल दे हन और ये पर्ची में कारपेट लगाना हे खाना खाए के बाद। तो ये यहाँ पास लग जही, तो आप ला दिखाबो, पूरा लगे के बाद दिखाबो कैसे लगत करके। तो चलो फिलहाल अभी खाना खाथन। देख सकथो संगवारी हो, अभी खाना खाथन और खाना में हवय भिंडी सब्जी, सबो झन बैठे हन, बहुत अच्छा बने हे। और अचार हे आमा के, तो गर्मी के दिन में जो है चटनी खाबे तो मजा आ जाथे संगवारी हो। तो चटनी के साथ और परिवार के साथ खाना खाए के आनंद लेथन। कूलर ला बंद कर दे हन ताकि वीडियो में नॉइस मत जाए करके। गर्मी भले लगत हे लेकिन वीडियो बनना चाहिए। तो संगवारी हो, एदे आप मन देख सकत हो, मस्त सुंदर हमर घर में कारपेट लग गे, तो बहुत सुंदर दिखत हे। एदे थक गे बेचारा आज। टाइम कितना होत हे और सुबह कितना बजे से स्टार्ट करे रहे? 3:30 बज चुके हैं संगवारी हो, कम से कम हम चालू करे तो 11:30 हो गई जब चालू करे, तब बीच में खाना खाए के टाइम रेस्ट करे आधा घंटा, फिर लगा चालू करे, रूम के लग गए और ये पर्ची के लगे, किचन में थोड़ा से बचे हल्का से। किचन में लगाएंगे, मतलब लगाबो संगवारी हो। मोर देवर हंस दिस। ये बैठे, आज सोए नहीं मिलिस संगवारी हो, एकदम नींद असन लागत हे, हालत खराब हो गे। मैं नहीं करे हूँ कुछ, लेकिन सोबे त थोड़ा ठीक लगथे ता। एदे मन नहीं सोहे ता मैं कैसे सो जाऊँ कि सोए नहीं। संगवारी हो, मेट लगाए वाला जो काम चलत रहिस हे, वो तो पूरा कंप्लीट हो चुके हैं, सब तरफ लग चुके हैं। अभी शाम के समय हो चुके हैं, मैं जात हूँ रामायण में। आज रामायण में जाना है मुर्रा गांव। खाए वाला मुर्रा तो होथे, सुने हो आप मन ह, लेकिन गांव के नाम भी मुर्रा है, जो हवय रवेली के पास दतरेंगा, आप मन सुने हो, दतरेंगा आदर्श महाविद्यालय। तो वहाँ मुर्रा गांव में हमन ला जाना है आज रामायण में। तो चलो चलथन, तैयार होथन, ओकर बाद निकलथन मुर्रा के लिए। संगवारी हो, प्रोग्राम स्थल में पहुंच चुके हैं मुंडरा गांव में। देख सकते हो, ये मुंडरा हरे, मुर्रा भी बोलथे, मुर्रा मुर्रा कथे, त महू मुर्रा कहि दे रहे हो। अब ये जगह होना है हमर प्रोग्राम, छट्ठी घर होती हवय, छट्ठी होत हे ते वाला, ये जगह प्रोग्राम होना है, तो अभी तैयारी चलत हे, थोड़ा देर में चालू होने वाला है संगवारी हो, दिखाबो आप मन ला, चालू हो जाही। संगवारी हो, अभी हमन ह घर में बैठे हवन और देख सकते हो नाश्ता पानी चलत हवय। और ये ले मालती नाश्ता खात हे। का है मालती नाश्ता में? मुर्रा। हाँ, देख सकते हो, मुर्रा गांव में आए हैं ना, मुर्रा खात हन संगवारी हो। अभी मुर्रा खाए के बाद फिर मुर्रा में रामायण चालू करना है। ओए, का है नाश्ता? हम का गाँव में? अरे गुरुजी का पियत हे यार, वहाँ में अभी देखे हो। वाह, बड़ा लफड़ा है संगवारी हो, कैमरा वाचो भैया पकड़ ले। गलत मत समझो भाई, रसना हरे वो। पूरा परिवार की याद है, मतलब महू पी डरे अभी रसना हरे, हालांकि गोवा टाइप के दिखत हे, लेकिन ठंडा हरे वो।